कि बिना पियले अरे नशा चढ़े आय ऐसन दारू हिया कि बिना पियले अरे नशा चढ़े ऐसन दारू हिया। एक बार जोरदार ताली बजाई आदित्य जी के कि वक्त से तहरिया वक़्त पता चलता कि सोझा हमार बाकी दाल नहीं गलता कि केहू कैले न होई जान ऐसन काम कते हा। हेलो काल बा सारा प्रॉपर्टी तहरा नाम कते हा। ये हमारा और की तहरा खत जाने ना जामे कते हो होई बिगह के बिगह तहरा नाम को। बहुत प्यार मिल रहा है आदित्य जी को भी, आप लोग बहुत प्यार दे रहे हैं और अच्छी बात है ना कि कोई कलाकार अगर आ रहा है आप सबके बीच में अच्छी अच्छी चीजें लेके तो आप लोग उसको सपोर्ट करते तो मनोबल और बढ़ता है क्या कि बात से तहरिया वक़्त पता चलता सोझा हमार बाकी दाल नहीं गलता कि केहू कैले न होई जान ऐसन काम कदे हो। आज हम कहो कि सारा प्रॉपर्टी तहरा नाम कदे हो कि तारा खातिर जाने जिला जामे कदे हो कहा तारा नाम कदे हो तारा खातिर जाने जिला जामे कदे हो कहा तारा नाम कदे हो। क्या बात कलाकार हैं तो चाहेंगे थोड़ा सा दो लाइन सुना दे सभी में से जो आप सबकी फरमाइश से नहीं भैया कि कान्हा पल के नहीं फालवा चले सीता के चलावा कान्हा पल के नहीं फालवा चले सीता के चलावा लेकिन ऐसा जितना अतिथिगण बानी हमारे अरुण चाचा जी बानी चाहे दीपू भैया बानी परिवार के जितना भी लोग खातिर कि पावर बाकी खाली आते भाषण जानू चलेला जिला में हमारे शासन जानू चलेला जिला में हमारे शासन जानू आना मामा दौले अच्छा वे रोक ले बहुत सारा गीत आइल बा लेकिन वही में से एगो गीत कि सुघर शरीर के सजावट बला आ देखी शरीर के बनावट बला वाला प्यार बाटे सोरयना राती भनाई खे मिलावट बला कि देखला पा आरे गजबे मजा मिल ले जा।
कमर करिया सड़िया खील लगे जा कमर करिया सड़िया खील लगे जा कमर करिया सड़िया कमर करिया सड़िया कि सुघर शरीर के सजावट बला आ देखी शरीर के बनावट बला रवाला प्यार बाटे सोरायना आ राती भलाई खेलावट बला देखा ना बाबा जब मजा मिल लेगा भाई का भाई क्या हुआ जी? आप लोग ड्रेस पे हाथ मत लगाइए, गिर उड़ जाएगा कोई तब। अच्छा आओ आओ कि देखला अरे गजबे मजा मिल लेगा इहो रंगदार भइल बड़ी सा विशाल गगन सर के आगमन भइल बा, सर के बार बार प्रणाम बा। कहत इहो रंगदार भइल बड़ी सा आजकल कि कमर करिया सड़िया खील लगे जा कमर करिया सड़िया चश्मा लगा कैंड सोम लगा तारा आ साउथ वाला हीरो से न कम लगा तारा तोहरे खातिर कि तोहरे के दिल हम देह करे जतु तो बम तोहरे के दिल बहुत सारा प्यार कि तारे के दिल हम देह पे करे जतु तो बम लगा तारा अच्छा के ऐसा भाई जा जितना पे भी भाई हमारे लोग आइल बड़े आधे से अधिक तो कुंवारे लगा तड़े लोग एगो गीत हमेशा मंच में हम गाइले कि बिना पियले अरे नासा चढ़े आया ऐसन दारू हिया कि बिना पियले अरे नासा चढ़े ऐसन दारू हिया ओकरे नियन मेरा रुआ होई कि बिना मतलब के जवन लाए ओ में हरारू हिया और आज हमने के सभी उपस्थित था भुवनेश्वर आदरणीय श्री भुवनेश्वर चाचा जी के दादाजी के पुण्यतिथि में और भगवान करस की हमारे अरुण चाचा जी जिस बेटा हर घर में जन्म ले इतना अच्छा इंसान वो पिता भी बहुत खुश नसीब हुई है जेकर बेटा अरुण चाचा जी बना इतना भीड़ जुटावल इतना लोग के बुलावल इतना लोग के दिल में जगह बनावल इतना आसान बात नहीं कि आजकल के जमाना जो कि हमारे अरुण चाचा जी कहले बानी और आप सब देखा था
ना ना खड़ा हो जा खड़ा हो जा खड़ा हो। एगो गीत के फरमाइश एक दो और गीत गाए ओकरा बाद से अगला कलाकार काहे कि कलाकार के लाइन लगल बा अभी आवत लोग जाता लोग